जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप सबके अपन चैनल खुशी देवांगन मा। तो सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे और छोटे मन ला बहुत सारा प्यार हे। तो संगवारी हो, आशा करथों आप सब स्वस्थ होहू, मस्त होहू, हमो मन स्वस्थ हन, मस्त हन। और संगवारी हो, नवरात्रि के बाद में आज मैं हा वीडियो बनाए के स्टार्ट कर चुके हूँ। और बहुत दिन बाद, एक हफ्ता बाद आप सबसे बातचीत करे के स्टार्ट भी कर चुके हूँ। काबर कि नवरात्रि के बाद में संगवारी हो, वीडियो वगैरह बनाए के उतना ज़्यादा मन नहीं करत रहिस हे, है ना। तो फिर आज मैं हा वीडियो बनाए के चालू कर चुके हूँ संगवारी हो, और आप मन वीडियो में बने रहू कि आज का का करने वाला हन। तो संगवारी हो, कल हे करवा चौथ, तो करवा चौथ के तैयारी मैं हा का का करने वाला हूँ, मैं जाने वाला हूँ मार्केट, और मार्केट में का का खरीदने वाला हूँ, ओला आप सब मन जरूर देखहू संगवारी हो। और वीडियो में नया होहू तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दूहू और लाइक और कमेंट जरूर कर दूहू। संगवारी हो, देखो हमन हा मार्केट आ चुके हन और सबसे पहली का दिखत हे, देखो पूजा की थाली। यहाँ पास बहुत ही सुंदर सामान आहे संगवारी हो करवा चौथ के लिए, जैसे कि करवा बोलथे है ना, जो छोटे से मटका हे ओला बोलथे करवा, और छन्नी आए हवय और पूजा के जितना भी सामग्री हे वो सब कुछ आहे संगवारी हो। एक्सप्लेन करे की जरूरत तो है नहीं। और पूजा में बहुत कुछ और सामान लगथे, पूजा के सामग्री में फल फ्रूट हे, मिठाई हे, दिया अगरबत्ती हे, हूम हे, गुलाल हे, वो सब तो लगथे ही। बाकी एक्स्ट्रा सामान जो है वो मतलब मार्केट से मिल जाथे। तो देखो संगवारी हो, कितना सुंदर सुंदर छन्नी भी आए हवय, है ना। और छन्नी के साथ साथ काकर उपयोग रहिथे, पूजा के थाली हे और लोटा हे जेमा पानी पिलाए जाथे, है ना। तो वो सब जितना भी सामान हे संगवारी हो, वो सब खरीदे के बाद में हमन ह आ गेन कपड़ा के मार्केट। तो कपड़ा के दुकान में आए हन, तो फिर पूजा के बाद में, मतलब पूजा के समय ही नया कपड़ा पहिने ला लगथे, है ना, जेला कोरहा साड़ी बोले जाथे, है ना, जेला कभी नहीं पहिने रहय। और ओकर साथ ही संगवारी हो, अपन सासू माँ के लिए भी साड़ी खरीदे ला लगथे, काबर कि ओला भी हमन ला भेंट करना रहिथे संगवारी हो। तो मैं आ गे हूँ कपड़ा के दुकान में, जहाँ कपड़ा वाली दीदी ह कपड़ा दिखावत हे मोला, और ओकर बाद में आ गेन घर। तो संगवारी हो, हमन ह मार्केट से खरीदारी करके आ चुके हन, है ना। और ओकर बाद में मैं थोड़ा से आराम करत रहे हूँ, और आराम करके उठे के बाद में मैं अभी थोड़ा से नाश्ता भी करे हूँ, ये दे, है ना। तो नाश्ता में का करे हूँ, बड़ा भजिया। तो आज हमर यहाँ बाजार लगथे हमर घर के पास में, है ना, छोटे से मार्केट, बोरिया मार्केट कथे ओला। तो फिर आज हरे बाजार, तो थोड़ा से नाश्ता वगैरह देवांगन जी ला रहिस हे, तो खाए हूँ, है ना। ओकर बाद में मैं आप मन ला देखाथों संगवारी हो कि मैं का का खरीदे हूँ। तो ये हमर पहला करवा चौथ हरे, है ना। तो पहला करवा चौथ में का का सामान खरीदे ला लगथे, मोला मालूम भी नहीं रहिस हे। तो सबसे पहले तो मैं अपन चाची जी ला कॉल करे हूँ, जेला आप मन वीडियो में देखे भी हो, है ना। तो फिर वही चाची जी ला कॉल करे हूँ, बोले हूँ कि का का खरीदना है चाची, ऐसे करके, तो वो बताइस हे। तो फिर मैं आप मन ला दिखात हूँ, जे मन ह नहीं जानत हो वो मन ह देखो संगवारी हो, और जे चीज़ के नाम ला मैं नहीं जानों ओला आप मन बताहू भी, है ना। तो आप मन वीडियो में कंटिन्यू रहो, मैं सामान ला दिखात हूँ, है ना। तो ये मोर सामान जो खरीदे हूँ ओला मैं हा ला के रख चुके हूँ, है ना, आप मन ला मैं दिखात हूँ। तो संगवारी हो, मैं सामान ला दिखाने वाला हूँ, है ना। तो सबसे पहले तो ये बात है कि मोला करवा चौथ के अगर जब भी बात होथे ना, तो एक ही चीज़ याद आथे कि हाँ, ये जो छन्नी है ना, ओमे से अपन पति जी ला देखना रहथे, है ना। तो बस मैं अपन यही चीज़ जानथों कि हाँ, पानी पिलाना है और छन्नी से अपन हस्बैंड ला देखना है और सबसे पहले चांद ला देखना है, है ना, पूजा करना है, मिठाई खिलाना है और पानी पिला के व्रत तोड़ना है, है ना। तो यही चीज़ मालूम रहिस हे ना संगवारी हो। तो जब आज मैं उपास हूँ तब मोला पता चलिस हे कि ओकर साथ साथ बहुत कुछ अउ हे जेला हमन ह, जेमन उपास नहीं रहन ना, ओमन ह मतलब पता ही नहीं रहा कि ये सब भी करे लगथे करके। तो आज चाची जी के कहे अनुसार मैं ह बहुत कुछ सामान खरीदे हूँ संगवारी हो, का का करे लगथे वो वीडियो ला तो मैं ह कल जरूर डालहूँ, तो ओला आप मन जरूर देखहू। और मैं दिखात हूँ, ये दे सबसे पहली ये हरे मैं छन्नी खरीदे हूँ, है ना। तो छन्नी मार्केट में बहुत ही सुंदर सुंदर आ रहिस हे संगवारी हो, है ना। तो अपन अपन हिसाब से जो खरीदना है, तो मैं एला खरीदे हूँ, है ना। आप मन देख सकत हो, ये दे कैसे लगिस हे आप मन कमेंट करके जरूर बताहू। मोला तो बहुत अच्छा लगिस हे छन्नी हा, ये दे राजस्थानी लुक भी देथे हा बहुत सुंदर से, है ना। और ओकर बाद में देखो संगवारी हो, एमा मेन का है मैं दिखात हूँ। तो ये देखो संगवारी हो, ये एला मतलब बोलिस हे, का बोलिस हे दुकान वाले हा, एला बोलिस हे करवा, ऐसे करके एकर नाम हे, है ना। ये छोटे से मटकी हरे, है ना, जेमे यहाँ पास ये दे होल भी है, है ना। और ये हरे ओकर ढक्कन, अउ एमा सुंदर से ये दे देखो आप मन हा, कांच वगैरह भी लगे है ना, डिजाइन बने हुए हैं, है ना। ये दे सब तरफ कांच लगे हुए हैं और ये जड़ी वड़ी से एला सजाए गे हे, है ना, काबर कि कल त्योहार है ओकर वजह से। बाकी अउ कुछ भी त्योहार रथे, है ना, चूंकि पोरा के टाइम रथे, तो इतना सुंदर से नहीं सजाए रहे, काबर कि ओकर मान्यता वही में रथे। और अभी हमन हा हस्बैंड के लिए, अपन पति के लिए उपास रथन, तो एकदम सजावट वाला सामान बिकथे संगवारी हो। ते देखो आप मोर करवा ला कैसे लगत हे, आप मन जरूर बताहू कमेंट करके, है ना। तो ये हो गए ये सामान मोर। और ओकर बाद में वहाँ पे का है संगवारी हो, जहाँ पे हमन ला पूजा करना है, तो अपन घर में जो देवता रथे ना, है ना, वहाँ पास नीचे में हमन ला हमर करवा चौथ माता के भी पूजा करना रथे, है ना। तो ओकर फोटो रथे और उपवास रथे ना, तो ओकर कहानी रथे, है ना। तो ओकर लिए पुस्तक रथे, तो करवा माता के पुस्तक और ओकर फोटो ला भी खरीदना पड़थे। ओकर साथ, मतलब, जितना भी पूजा सामग्री होला, सामने में रख के पूजा करना रथे संगवारी हो, है ना। तो वही में ही ये एकर काम आथे, है ना संगवारी हो। और माता रानी के लिए ये दे देखो आप मन हा, चुनरी है, है ना, चुनरी भी खरीदे हों मैं हा, है ना। और पूजा सामग्री जितना भी लगथे, ये दे प्रसाद हरे, है ना, आप मन बतासा करके बोलत हो, है ना, छत्तीसगढ़ी में बतासा ही बोलथे। और ये हरे गहूँ और ये हरे जौ, है ना, और ये हरे कुंवारी धागा, है ना, जेला आप मन हा जानत हो। और साथ में एला खरीदे हन, ये दे, है ना। और ओकर साथ में ये पूजा के ओकर एला पुस्तक वगैरह भी खरीदे हन संगवारी हो, और फोटो खरीदे हन। और सबसे इम्पोर्टेंट चीज हे, ये उपास ला हमन रखथन काजित बर, अपन पति के मन बर। तो हमर पति हा हमर माता जी के, हमर सासू माता के वजह से ही हमर पति के साथ हमर शादी होए हे, है ना। तो वही चीज के शुक्रिया करे बर कि ये सासू माँ, मतलब आपके वजह से ही ये पति हमर दुनिया में, मतलब ये दुनिया में आ हे मोर पति देव हा, जेकर वजह से इतना अच्छा पति मोला मिले हे। ऐसे हमर मन के मनोकामना रथे, है ना संगवारी हो। तो अपन सासू माँ ला भी हमन हा सुहागन के सामान पूरा खरीद के देथन, चूड़ी, चाकी, बिंदी हे, मेहंदी हे, नेल पेंट हे, और जितना भी हो सके सब कुछ ला, मतलब खरीद के अपन सासू माँ ला उपहार स्वरूप देना रथे संगवारी हो। और वो जितना भी सामान है ना, ओला करवा माता के सामने पूजा करे के टाइम में ओकरो भी पूजा करथन हमन हा, है ना। तो वही चीज मैं भी खरीदे हों संगवारी हो। और एक चीज और है, ये दे, ये हरे चार ठो काड़ी हे और एला भी पूजा के सामग्री ही हरे, जेकर यूज हमन कैसे करबो, ओला आप मन काली जरूर देखो संगवारी हो। और मैं हा अपन सासू माँ के लिए भी साड़ी खरीदे हूँ, ये दे, है ना। और ये साड़ी हा कैसे हे, ओला आप मन काली देखू, है ना। तो बस संगवारी हो, आज के वीडियो ला हमन हा यहीं तक रखथन। और मोर वीडियो हा कैसे लगिस हे, ओला आप मन हा जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। और लाइक तो करहू, कमेंट करहू, और मोर वीडियो मन नवा होहू तो मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दूहू संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।